श्रीसूक्त हरि ओं हिरण्यवर्ण हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वा रथमद्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपवये श्रीर्मा देवी जुषताम कां सुस्मिता हिरण्यप्राकारां माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिवोपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपदे लक्ष्मीर्मे नशतां त्वां वर्णे आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तव वृक्ष बिल्बव तस्य फलानि तपसानुदन्तो मायान्तरायाच बाह्या लक्ष्म्य उपैतु मां देवसक कीर्तिच मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिबुद्धिं ददातु मे शुक्तिपाशमलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं सर्वान् निर्नुद्मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करिषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिवोपवे श्रियं मनसः काममाकुतिं वाच सत्यमयिषि मयि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रेयश्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् अपहास्त्रजन्तुस्निग्धानि चिक्लितवस्मे गृहे नीच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आद्राया करिणीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आद्रा पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाशोश्वान विन्देयं पुरुषानहं यः शुच्य प्रयतो भूत्वा जुयादाज्य मन्वहम् सुक्तं पञ्चदर्शच श्रीकामः सततं जपेत श्रीमहालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महालक्ष्मीच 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 विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।